नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रहुआ सभे। उम्मीद करता नहीं रहुआ सब कुशल मंगल होखा भैया और हमहू स्वस्थ बानी मस्त बानी। आज बहुत बढ़िया मैटर लेकर हुआ सबके बीच में उपस्थित बानी और दिल से बताओ तनी भैया कि ये गीत के नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया ढंग से रगड़ के गा देता तो गाना 100% बच जाए भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कर जाए कि आखिर कैसे गावे के बा, का एक धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, परेशान बानी तो भैया अगर हमरा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिली भैया। काहे कि हम हर तरह के मीटर लिखेनी, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, फनी सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, कोनो प्रकार के मीटर हुआ लिखवावे के बा तो एकदम निश्चिंत होकर फ़ोन या व्हाट्सअप कर सकीले भैया। चार्ज लेवे नहीं हम, लेकिन मीटर मन पसंद के देनी, मीटर में कोनो प्रकार के हुआ शिकायत ना मिली, गावे में कहीं गाना खटकी ना। तो ये खतरा कहल साहब कि चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के गीत बाटे एगो बहुत बढ़िया गाना वायरल भइल बा मार्केट में कि साली अमर पाली से ना कम लागतिया, भौजी तहर छोटकी बहनिया बम लागतिया। यही धुन के गाना बाटे, लेकिन देखी कितना ज़बरदस्त लिखले बानी। दिल से बताओ नहीं भाई कि अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देते तो बच जाए गाना। मुखड़ा देखी कैसे गाओगे बाटे कि जब कुछ कहिले तो डांट देव तारू, आ काहे हमारा दिलावा पर साट देव तारू। का बात बा बताव ना कि जब कुछ कहिले तो डांट देव तारू, आ काहे हमारा दिलावा पर साट देव तारू। आ जब बतियावे खाती करी तोहके कॉल, रिसिया के ये करे जा फोन काट देव तारू। जब बतियावे खाती करी तोहके कॉल, रिसिया के ये करे जा फोन काट देव तारू। जब कुछ कहिले तो डांट देव तारू, आ काहे हमर दिलावा पर साट देव तारू। आ जब बतियावे खाती करी तोहके कॉल, रिसिया के ये करे जा फोन काट देव तारू। जब बतियावे खाती करी तोहके कॉल, रिसिया के ये करे जा फोन काट देव तारू। तो भैया अगर हमसे गावे में कोनो त्रुटि भइली तो क्षमा चाहतनी, काहे कि हम राइटर बानी, सिंगर ना। रउआ ई गाना पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और वीडियो पसंद आयल हुई तो एगो लाइक करब, कमेंट करब, ताकि मनोबल बढ़ी तो और अच्छा मैटर लेकर हुआ सबके बीच में उपस्थित होत रहो। आ कोनो भी प्रकार के मैटर हुआ लिखवावे के बा तो बेहिचक कॉल कर सकीले, चाहे व्हाट्सअप कर सकीले। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक लिए अनुमति चाहतानी। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।